पूछेला बोले रही रउआ लोग से कि रउआ लोग क्वेश्चन पूछे, क्या रउआ लोग जाने की चाहत रही हमारा बारे में, बहुत सारा कमेंट आवत रहे तो हम क्वेश्चन वाला एगो सेक्शन देले रही कि रउआ लोग हमरा से क्वेश्चन पूछे। तो क्वेश्चन बहुत ज्यादा रउआ लोग पूछले बानी, तो उनमें से हम 10 गो क्वेश्चन पिक कैले बानी कि 10 गो क्वेश्चन के हम जवाब दें। तो सबसे पहला नंबर क्वेश्चन रउआ लोग पूछले बानी कि बबुआ तू कहाँ से बारह। तो हम बिहार से बानी, छपरा जिला घर ह, ऐसे सारण डिस्ट्रिक्ट बोलल जाला, सारण जिला बोलल जाला, छपरा टाउन ह, नाम ह छपरा टाउन के नाम ह, तो हम छपरा में रहेनी। दूसरा नंबर क्वेश्चन वो लोग यही पूछले बानी कि का तू अपना मतलब सगा माँ बाप के साथ वीडियो बनावेला। तो हाँ, हमारे ये लोग माँ बाप ही ह, सब लोग के तो पता बा, वैसे कुछ लोग के नहीं पता तो पूछेला लोग। हमारी माँ है, यहाँ के हमारे पापा हैं, पापा या हमारे शिक्षा विभाग में बानी, टीचिंग प्रोफेशन में बानी। माता जी हाउस वाइफ है, लेकिन ये लोग बहुत मतलब अच्छा एक्टिंग में बा, काहे कि पापा स्टेज पर एक्टिंग करत नहीं है, माँ घर में एक्टिंग करत रही, तो ऐसे ये लोग एक्टिंग आवेला। तीसरा नंबर क्वेश्चन वो लोग पूछले बानी कि बबुआ तू कितना ले पढ़ल बड़ा। तो हम दिल्ली यूनिवर्सिटी से ग्रेजुएशन कैले बानी, मतलब हम पढ़ल लिखल आर्टिस्ट बानी, अनपढ़ आर्टिस्ट नहीं थी। ऐसे हमरा समझ रहेला कि का चीज़ बनावे के बाद जौन समाज में अच्छा संदेश जाए और लोग के मनोरंजन भी हो जाए, हंसा भी दी और गलत काम भी ना करी, मतलब वल्गरिटी अश्लीलता वाला चीज ना करी। चौथा नंबर क्वेश्चन वो लोग ये पूछले बानी कि आप जॉब भी करते हैं क्या। तो हम जॉब ना करें नहीं, हम फुल टाइम कंटेंट क्रिएटर हैं। एक्टर हमरा शुरू से ही बने के रहे, हम एक्टिंग में सीखले भी बनी। दिल्ली में हम 4-5 साल थिएटर भी कैले बनी, तो हमरा एक्टिंग मतलब एक्टिंग के समझ बात हम सीखले बनी। तो हमरा शुरू से ही एक्टर ही ये हमार जॉब बा। पांचवा नंबर क्वेश्चन वो लोग ई पूछले बानी कि बबुआ तू कितना कमा लो। वीडियो बनावला से कमीनी भी होला का, कमेबो करेला का। तो हाँ, हम कमानी वीडियो बनावनी, काहे कि हम फुल टाइम बानी, तो हमरा अपन खर्चा चलावेला वीडियो से कमानी हम। और कितना कमानी तो हम नहीं बता सकत, काहे कि केहू ना बतावेला। और एगो कहावत बा कि मर्द के अपन कमीनी ना बतावे के चाही, चाहे कतनो भी होके। बट इतना हम कमा लेवे नहीं कि हमार खर्चा चल जाला। और हम एगो अमाउंट बता देता नहीं कि एगो 2 चक्का गाड़ी खरीद सकता नहीं, हम इतना हम पैसा कमा ले नहीं। अब रउआ लोग डिसाइड करी कि 2 चक्का स्प्लेंडर खरीद सकता नहीं कि बुलेट खरीद सकता नहीं, लेकिन 2 चक्का गाड़ी हम खरीद सकता नहीं हर महीने। छठा नंबर क्वेश्चन वो लोग ये पूछले बानी कि बबुआ तहार उम्र कितना बा, तोहार कितना एज बा। तो हम 23 साल के बानी, थोड़ा हम मोटा हो गए बानी अभी लॉकडाउन की वजह से हम हमार उम्र ज्यादा लगेला, लेकिन हमार ज्यादा उम्र नहीं है, हम 23 साल के बानी। सातवां नंबर क्वेश्चन वो लोग ये पूछले बानी कि राउर जन्मदिन कब बा, बर्थडे कब बा। तो हमार जन्मदिन 21 जनवरी के पड़ेला। आठवां नंबर क्वेश्चन वो लोग ये पूछले बानी कि बबुआ तू कितना भाई बहन बारह। तो हमनी के 2 भाई बानी सन, ये हमार बड़ भाई हवन, यहाँ से 3 साल बड़ बड़न, लेकिन देखे में लगेला कि हम इनका से बड़ बनी, लेकिन ये बड़ बड़न। पहले हम इनकर कपड़ा पहना तो नहीं छोड़ल, अब हमनी के दोनों आदमी के कपड़ा सेम खरीदाला, अब अलग अलग ना खरीदा है, मतलब इनका कपड़ा हमरा ना पहने के पड़ला, ऐसे कि हम मोटा हो चुकल बन। आ 9वां नंबर क्वेश्चन बा, बहुत लोग पूछा था कि मिंटू भैया अब शादी हो गई बा का। तो यहाँ के बताएं कि शादी हमार भइल बा कि नहीं के भइल। तो रउरा लोग के हम बता दें कि हमनी के शादी नहीं के भइल, हम एगो एक्ट्रेस हैं और एक्टिंग करीला। हमारा रोल अभी तक ले वाइफ के रहलक है, और आगे चल के हो सकता बहुत सारा रोल में हम देखे के मिले। तो यहाँ के एक्ट्रेस हैं, शादी ब्याह नहीं के भइल, यहाँ के सिर्फ एक्ट्रेस हैं और एक्टिंग करेनी वाइफ के, आगे बहुत सारा रोल के और भी एक्टिंग करें। 10वां नंबर क्वेश्चन वो लोग ये पूछले बानी कि बउआ तहार शादी हो गई बा का। तो जैसे पहले ही बताइनी है कि हमार शादी नहीं के भइल, और हमार शादी करे के अभी एज नहीं है, काहे कि हमार बड़ भाइये के शादी नहीं के भइल, तो हमार शादी कैसे हुई। शादी में हमारा बहुत टाइम बा, अभी 5-6 साल टाइम बा। अभी कुछ समाज ला, कुछ अपना ला, कुछ परिवार ला कर ले आदमी, तब शादी ब्याह हुई।